क्या पहिरियों पहिरियों स्टार्ट छा आहे स्टार्ट तो कोई तैयारी कयो। ठीकु आहे त पोइ तयारी कयो। वीरवश जंहिं वटि पनाह वरिती आहे उहो तर जो पथारीदार आहे। उन वटि लुच लोफर वाठा बि जाम आहिनि ऐं हथियार बि जाम अथसि। पहिरियां पूरी जांच लाहिजो, पोइ कजो धमाधम मस्त ठीक है जो सोलो दे बस। सोलो ॾींदा। अस्सलामुअलैकुम दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं दुलाब ड्रामे जी वॾी ख़ुशख़बरी। जी हाँ दोस्तों, दुलाब ड्रामे जे बारे में तव्हांखे नई अपडेट सां आगाह कंदासीं। दोस्तों, दुलाब ड्रामे जी स्क्रिप्ट 2 यानी स्पेल 2 ते कमु स्टार्ट थी चुको आहे ऐं नूर ज़हूर साहब खां हाणे वियो कुझु ॾींहं पहिरियां फैज़न मलिक खजू साहब जेको स्क्रिप्ट खणी आयो आहे स्पेल 2 जो। पहिरियों स्पेल त मुकमिल थी चुको, उनजी एडिटिंग हली रही आहे ऐं स्क्रिप्ट 2 जी जेको आहे लिखत खणणु वियो हुयो फर्ज़न मलिक खजू साहब जेको नूर ज़हूर साहब सां वञी मिलियो ऐं छाजे करे राइटर दुलाब ड्रामे जो उहो आहे ऐं उन खां स्क्रिप्ट 2 खणी अची वापसि चुको आहे काफ़ी ॾींहंनि खां ऐं हाणे उन जी तयारी हली रही आहे त दुलाब ड्रामे जो स्पेल 2 शूट कयो वञे ऐं उन जी बक़ाया जेका शूटिंग रहियल आहे स्पेल 2 खे उहा मुकमिल कई वञे। मौसम बि हाणे बहितर थी चुको आहे, बरसातूं वग़ैरह बि ख़तमु थी चुकियूं आहिनि ऐं गर्मी में बि कमी अची चुकी आहे ऐं राति जो थोरी घणी थधि बि पवे थी ऐं मौसम परफेक्ट आहे। ड्रामे खे कीअं बि करे इन ड्रामे जो ॿियों स्पेल मुकमिल करिणो आहे। इन ते ई फर्ज़न मलिक खजू साहब लॻो पियो आहे कोशिश में, इन कम में ऐं इन महिनत ऐं लगन सां त ॿियों स्पेल शुरू कयां। हीअ नूर ज़हूर साहब जी तस्वीर तव्हां ॾिसी सघो था ऐं नूर ज़हूर साहब जेको खैरू जो किरदारु कयो ज़हर ज़िंदगी में तव्हां साम्हूं ॾिसी सघो था ऐं जिते बीठो आहे फर्ज़न मलिक खजू साहब सां हीअ स्क्रिप्ट खयूं इहो नूर ज़हूर साहब हुयो ऐं तव्हां मतां न सुञाणंदा हुजो इन खे। अॼु मां तव्हांखे ॿुधाए छॾियो आहे पिक्चर में इहो खैरू जो किरदारु बि करे चुको आहे ज़हर ज़िंदगी में। हीअ आख़िरी पिक्चर में ॾिसी सघो था। असांखे ॾींदा इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।